जय जगन्नाथ अभिप्तास यूनिक वर्ल्ड को स्वागत। यही वीडियो रे आपण माने देखिबे अंतर्जातीय मातृभाषा दिवस उपलक्षे विद्यालय को आसीथिबा 3000 टंका अर्थराशि को नहीं आपण माने किपरि बिल भाउचर प्रस्तुत करिवे एवं एही अर्थराशि को विभिन्न दुकान को प्रेरण करिबा पई रिजोल्यूशन टी को किपरि लिखिबे। तो चलंतु विलंब नकरी आरंभ करिबा। अंतर्जातीय मातृभाषा दिवस 2025-26 प्रति विद्यालय को 3000 टंका मात्र 19/2/2026 तारीख दिन फंड एलोकेट हो सारी। उक्त अर्थराशि को विनियोग करी आपण माने 21/2/2025 रे अंतर्जातीय मातृभाषा दिवस पालन कले। एथि निमंते आपण किपरि बिल भाउचर प्रस्तुत करिवे एवं एही अर्थराशि को विनियोग करिबा पई पीपीए जो जेनेरेट करिवे बा विभिन्न दुकान को आपण माने अर्थराशि को प्रेरण करिवे सेही रिजोल्यूशन टी को किपरि लिखिबे एबे वर्तमान देखिबा। प्रथमे देखिबा आमे भाउचर्स किपरि प्रस्तुत करिबा। देखंतु भाउचर्स डिटेल्स ऑफ प्राइमरी एंड अपर प्राइमरी स्कूल @3000 प्रति विद्यालय को 3000 टंका आछि। एठी प्रथम भाउचर टी आमे बुक स्टोर को करिछे सांग माने एठी मो हिसाब रे करिछि। आपण माने निज हिसाब रे करिवे। एहा जस्ट आपण मानन पई एक सैंपल मात्र। देखंतु भाउचर नंबर 1 रे निज हिसाब रे एठी तारीख लिखि नेबे। देखंतु आमर 6टी प्रतियोगिता होइथिला। गल्प कथन, कविता आवृत्ति, प्रबंध लिखन, वक्तृता, चित्रांकन एवं स्लोगान। यही 6टी प्रतियोगिता पाई आमर 6टी फर्स्ट प्राइज, 6टी सेकेंड प्राइज एवं 6टी थर्ड प्राइज रही। आमर प्राइमरी स्कूल अच्छी जोटी अपर प्राइमरी स्कूल थाए तो से माने जूनियर एवं सीनियर एहीपरि विभिन्न विभाग रे प्रतियोगिता करिथिबे। तो सेथिपई से माने सेही हिसाब रे निज निजर प्राइज राशि को रखिबे। एठी मो हिसाब रे रखिछि। देखंतु फर्स्ट प्राइज पाई 480 टंका, सेकेंड प्राइज पाई 420 टंका, थर्ड प्राइज पाई 360 टंका, टोटाल प्राइज बाबद रे 1260 टंका रही। जेहेतु मु उक्त बुक स्टोर रु ही चार्ट पेपर 50 टंकार आनी, ड्रॉइंग सीट 70 टंकार एवं स्केच पेन 50 टंकार एवं कलर टेप 50 टंकार, टोटाल 220 टंका गोटे दुकान रु आनी थिबारु मु 1260 प्लस 220 1480 टंका जहाँकि भाउचर नंबर 1 रे रखिछि। आपण माने जदि दुईटी अलगा दुकान रु आनी थांती आपण माने एथिपई दुईटी भाउचर करि परिबे। तापरे सेकेंड भाउचर टी रही पार्वती ग्राफिक्स रु जो ठारू की बैनर अणा जाइछि एवं सर्टिफिकेट पाई 18टी सर्टिफिकेट पाई 270 टंका 15 टंका हिसाब रे लिखिछि। आपण मानकर पिला संख्या जदि पुरस्कार संख्या अधिक हेबो तो सर्टिफिकेट संख्या मध्ये अधिक हेबो। सेही हिसाब रे आपण माने याकू मैनेज करिवे। तापरे फोटो पाई 100 टंका रखा होइछि। टोटाल 620 टंका पाई मु आउ गोटे भाउचर करिछि जहाँकि फ्लेक्स दुकान रु आपण माने नेई पारिबे। तापरे देखंतु एठी ग्रोसरी शॉप रु किंबा स्वीट शॉप रु आपण माने एही बिल भाउचर टी को कलेक्ट करिवे। जेहेतु आमर अंतर्जातीय मातृभाषा दिवस उपलक्षे पिला मानंकु पारंपरिक व्यंजन प्रदान करिवार व्यवस्था थिला। सेही हिसाब रे आरिसा पिठा 30 टी को 300 टंका, काकरा पिठा 30 टी को 300 टंका, चंद्रकांति 30 पीस को 300 टंका, टोटाल 900 टंका मु एक्सपेंडिचर करिछि। एठी गोटे कथा आपण माने देखिबे पिला संख्या कम अछि तो मु एही परि भाबरे बिल भाउचर टी प्रस्तुत करछि। जदि आपण मानक पिला संख्या अधिक थांती आपण ग्रोसरी शॉप रु विभिन्न व्यंजन प्रस्तुत पाई जेपरि कि खीरी हेउ किंबा काकेरा हेउ आपण सामग्री क्रय करी आनी परिबे। एहा चीप आसीबो। एही हिसाब रे आपण माने निजर ग्रोसरी बिल टाकू प्रस्तुत करी पारिबे। मोर 3टी बिल भाउचर होई गला। प्रथमटी थिला 1480 रो, द्वितीयटी थिला 620 रो एवं तृतीय भाउचर टी थिला 900 टंकार। टोटाल होई गला 3000 टंका। आपण माने निज निज हिसाब रे याको मैनेज करिवे। एहा जस्ट एक सैंपल रहिछि। एबे आमे देखिबा एही जो अर्थराशि आमे विभिन्न दुकान को पठाइबा तार रिजोल्यूशन टी को आपण माने किपरि लेखिबे। आपण माने जानि छंती एसएमसी रिजोल्यूशन रेकॉर्ड आपण मानकू एही रिजोल्यूशन टी को लेखिबार अछि। प्रथमे बैठक नंबर दे देबे, तारीख लिखि नेबे, तापरे अद्यता तारीख 12 एवं जो समय रे आपणकर आयोजन करूछंती बैठक तार समय दे देबे।
ଆମ୍ଭ ବିଦ୍ୟାଳୟରେ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ଏକ ବୈଠକ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା। ଉକ୍ତ ବୈଠକରେ ବିଦ୍ୟାଳୟ ପରିଚାଳନା କମିଟିର ସଭାପତି ତାଙ୍କ ନାମଟିକୁ ଏଠି ଲେଖିବେ ସଭାପତିତ୍ୱ କରିଥିଲେ। ଡିଜି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଆସିଥିବା ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ମାତୃଭାଷା ଅନୁଦାନ 3000 ଟଙ୍କା ଅର୍ଥରାଶିର ବିନିଯୋଗ ସମ୍ବନ୍ଧରେ ପ୍ରସ୍ତାବ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଥିଲା। ସାଙ୍ଗମାନେ ଏଠି ମୁଁ ଗୋଟିଏ ଅନୁଦାନକୁ ନେଇକି ରେଜଲ୍ୟୁସନଟିକୁ ଲେଖିଛି। ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ଗୋଟିଏ ବୈଠକରେ ହିଁ ଆପଣମାନେ 3-4ଟି ଗ୍ରାଣ୍ଟ ବିଷୟରେ ମେନସନ୍ କରିପାରିବେ। ନିର୍ଦ୍ଧାରଣ 1 ରହିଛି। ସର୍ବପ୍ରଥମେ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ବୈଠକକୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ ଜଣାଇଥିଲେ। 2025-26 ଶିକ୍ଷାବର୍ଷ ପାଇଁ ଆମ ବିଦ୍ୟାଳୟକୁ 3000 ଟଙ୍କା ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ମାତୃଭାଷା ଦିବସ ପାଳନ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆସିଛି। ସରକାରଙ୍କ ଠାରୁ ପ୍ରାପ୍ତ ନିର୍ଦ୍ଦେଶାବଳୀ ଆଧାରରେ ଉକ୍ତ ଅର୍ଥରାଶିକୁ ନିମ୍ନୋକ୍ତ ଉପାୟରେ ବିନିଯୋଗ କରାଯିବା କଥା ଉପସ୍ଥାପନା କରାଗଲା। ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ମାତୃଭାଷା ଦିବସ ଉପଲକ୍ଷେ ଆୟୋଜିତ ବିଭିନ୍ନ ପ୍ରତିଯୋଗିତାର କୃତୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ପୁରସ୍କାର ପ୍ରଦାନ ନିମନ୍ତେ 1260 ଟଙ୍କା ଓ ଚାର୍ଟ ପେପର, ଡ୍ରଇଂ ସିଟ୍, ସ୍କେଚ୍ ପେନ୍, କଲର, ସେଲୋଟେପ୍ ଆଦି କ୍ରୟ ନିମନ୍ତେ 220, ସର୍ବମୋଟ 1480, ଅକ୍ଷରାଙ୍କେ 1480 ଟଙ୍କା ମାତ୍ର ବରହମପୁର ବୁକ୍ସ ଆଣ୍ଡ ସ୍ପୋର୍ଟସ ୱାର୍ଲ୍ଡକୁ ବା ତାର ଆକାଉଣ୍ଟକୁ ଡିଜି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ପ୍ରେରଣ କରିବା ପାଇଁ ସର୍ବସମ୍ମତିକ୍ରମେ ସ୍ଥିର କରାଗଲା। ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ ଯେଉଁ ଭାଉଚରଟି ପ୍ରିପେୟାର କରିଛି ସେହି ଆଧାରରେ ମୁଁ ଏହି ରିଜଲ୍ୟୁସନଟିକୁ ଲେଖିଛି। ଆପଣମାନେ ଆପଣମାନଙ୍କ ହିସାବରେ ଏହାକୁ ଲେଖିନେବେ। ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ମାତୃଭାଷା ଦିବସର ବ୍ୟାନର, ପିଲାଙ୍କୁ ଦେବାକୁ ଥିବା ପ୍ରମାଣପତ୍ର ଓ ଫଟୋ ନିମନ୍ତେ 620 ଟଙ୍କା, ଅକ୍ଷରାଙ୍କେ 620 ଟଙ୍କା ମାତ୍ର ପାର୍ବତୀ ଗ୍ରାଫିକ୍ସ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଡିଜି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ପଠାଇବାକୁ ସର୍ବସମ୍ମତିକ୍ରମେ ସ୍ଥିର କରାଗଲା। ତାପରେ 3 ନମ୍ବର ଆମର ରହିଛି ଆରିସା, କାକରା, ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତି ପିଲାଙ୍କୁ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ମାତୃଭାଷା ଦିବସ ଉପଲକ୍ଷେ ମଧ୍ୟାହ୍ନ ଭୋଜନରେ ପ୍ରଦାନ କରାଗଲା। ତେଣୁ ଉକ୍ତ ପାରମ୍ପରିକ ବ୍ୟଞ୍ଜନ କ୍ରୟ ନିମନ୍ତେ ଓମ୍ ଜୟବାବା ସେବାଶ୍ରମ ଦୋକାନକୁ ବା ତାର ଆକାଉଣ୍ଟକୁ ଡିଜି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ 900 ଟଙ୍କା, ଅକ୍ଷରାଙ୍କେ 900 ଟଙ୍କା ମାତ୍ର ପଠାଇବାକୁ ସର୍ବସମ୍ମତିକ୍ରମେ ସ୍ଥିର କରାଗଲା। ଶେଷରେ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଅର୍ପଣ କରି ସଭା ସାଙ୍ଗ ଘୋଷଣା କରିଥିଲେ। ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀଙ୍କ ସ୍ୱାକ୍ଷର, ଏସ୍ଏମ୍ସି ସଭାପତିଙ୍କ ସ୍ୱାକ୍ଷର ତତ୍ସହିତ ସମସ୍ତ ଏସ୍ଏମ୍ସି ସଦସ୍ୟଙ୍କ ସ୍ୱାକ୍ଷର ଲେଖିନେବେ। ଏହିପରି ଭାବରେ ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିଲେ ଆମର ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ମାତୃଭାଷା ଉପଲକ୍ଷେ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଆସିଥିବା 3000 ଟଙ୍କା ଅର୍ଥ ରାଶିର ରିଜୋଲ୍ୟୁସନଟିକୁ କିପରି ଲେଖିବେ ଏବଂ ବିଲ୍ ଭାଉଚର କିପରି ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ। ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ନିଶ୍ଚୟ ଭାବେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହୋଇଥିବ। ଯଦି ମୋ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଛି ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ମତାମତ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଦେବେ। ଯେଉଁ ବନ୍ଧୁମାନେ ମୋ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଅଛନ୍ତି ନିଶ୍ଚୟ ଭାବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଅନୁରୋଧ ରହୁଛି। ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।